शशांक चौधरी के एक बड़ा सा दुकान रहे जेमे राशन के सारा सामान मिलत रहे। भाव सही और अच्छा स्वभाव होखे के कारण दुकान बहुत अच्छा चलत रहे। रोज सुबह सवेरे पहले दुकान खोलना और शाम में बंद करना शशांक के दिनचर्या में शामिल रहे। गर्मी के मौसम में दोपहर के 4 घंटा वो आराम करत रहे और मंगलवार के अपन दुकान खातिर मार्केटिंग करे दूसरा शहर में जात रहे। पिछले महीने से वो थोड़ा परेशान रहे काहे कि ओकर पत्नी शोभा गर्भ से और ओकरा बराबर अस्पताल जाए पड़त रहे। ए कारण शशांक की दुकान अक्सर देर से खुलत रहे। थक के शशांक अपन ससुराल से अपन सास के अपना हिया बुलैलस। सास के आए जाए से शशांक के मानसिक और शारीरिक दोनों शांति मिलल और फिर उसे दुकान पर ध्यान देवे लागल। पिछले महीने से ओकर आमदनी लगातार घटते जात रहे काहे कि एक बड़ी सी दुकान ओकरे गली में खुल गईल और उ शशांक से काफी सस्ता दर में सामान बेचे लागल। शशांक के पुराना ग्राहक आके जब ई बात शशांक के बतैलन तो उ अचंभित हो गई काहे कि बेचे के मूल्य और खरीदे के मूल्य दोनों बराबर रहे। खराब होखे वाला सामान के शशांक के सस्ता दर में ही बेचे पड़त रहे। लगातार घाटा होखे के कारण अब उ अपन दुकान के स्टाफ भी कम करे लागल। एक गिरजू और शशांक दो लोग ही अब दुकान पे रह गईलन। गिरजू शशांक के बाबूजी के समय से ही दुकान में काम करत रहे और शशांक भी बचपन से अब तक गिरजू के चाचा ही कहत रहे। शशांक के चिंतित देख के गिरजू ओकरा के समझैलन कि बुरा दिन कुछ ही दिन में खत्म हो जाई, तू चिंता मत कर। ई सोचा कि कैसे व्यवसाय के आगे बढ़ावल जाए। शशांक तब खींच के कहलस कि चाचा कैसे बढ़ाई काम, लागत पर रुपया भी तक कमाए के पड़ी तभी तो घर चली। शशांक के सामने लोग बोरा बोरा भर के दोसर दुकान से सामान ले जात रहे और शशांक के दुकान पर समाट छाई रहे। दिवाली के दिन शशांक और गिरजू सुबह से शाम तक दुकान पर ही बैठ गईलन और बिक्री छटाक भर भी ना भइल। तब शशांक के आंख में आंसू आ गई। वो गिरजू से कहे लागल कि चाचा हम ऐसन का गुनाह कैले रही कि हमार दुकान पर ग्राहक नहीं कनावत। हमेशा ईमानदारी से ही त काम कैनी, फिर भी भगवान हमरा के ई दिन देखावता। बूढ़ा गिरजू शशांक के रोते देख के कहलन कि बेटा सिर्फ तू अपन काम पर ही ध्यान देला और के काम पर ना। शशांक पूछ बैठल कि चाचा ठीक से बताई, हम ना समझनी। गिरजू बोल उठल कि बेटा जो स्टोर गली में खुलल बा ओकर माल कहाँ से आवेला। शशांक तब कहलस कि जहाँ से हम लाई ना। गिरजू फिर पूछलस उ सामान पर मुनाफा कैसे कमाता जब उ लागत मूल्य पर सामान बेचता। एह पर शशांक चुप रहल। गिरजू बोल उठल कि जाहिर सी बात बा कि तौल के घपला करत होई। एह पर शशांक फिर कहलस कि चाचा हम तो शर्मा जी के राशन तौल के देखले रही, तो बिल्कुल सही वजन रहे। गिरजू कहे लागल कि स्थिति खराब होखे के चलते हम कल आपन बगल के लइका के ओकर दुकान पर चावल लावे के भेजले रही काहे कि ओकर दुकान के चावल आपन दुकान से सस्ता रहे। लगातार वजन करे से अब तो हमार हाथ से ही वजन के पता चल जाला। हम चावल के मात्रा कम पैनी तई सोचनी कि लइका रास्ता में गिरा दिल हुई। आज सवेरे हम वो दुकान से फिर आटा मंगवैनी है तो भी वजन में कम पैनी। और एकरा बाद हम आज सवेरे एक लइका ओह दुकान से चना लेके जात रहे तो ओकर हाथ से चना लेके वजन कैनी तो उ भी कम पैनी। तब हम अनुमान लगैनी कि वो दुकान में मेहरानू और बच्चा खातिर अलग बाट और वयस्क खातिर अलग बाट काहे रखल गईल बा। एह पर शशांक उछल पड़ल, फिर दोनों मिल के एक गत्ता पर लिख लिख के दुकान के बाहर टांग देलस कि सही दाम और सही वजन। गिरजू वहीं खड़ा हो ग्राहक के बुलावे लागल पर ग्राहक ओकरा के देख के भी अनसुना करत रहन। शशांक भारी मन से लक्ष्मी जी के पूजा करे बैठल तभी एक मेहरानू ढेर सारा सामान लेले आइल और शशांक से चीनी तौले के कहलस।
गिरजू जल्दी ही चीनी तौल के वो मेहरानू के हाथ में दे दिलस त उ चीनी के मूल्य के लेके बहस करे लागल और शशांक के भला बुरा कहते हुए शोर मचावे लागल कि वो अपन दुकान में लोग के लूट रहल बा। आस पास के राहगीर हंगामा सुन के वहां खड़ा हो गइलन और शशांक से जवाब मांगे लगलन। गिरजू तब महिला से कहलस कि रउरा हमरा अपन मूल्य के हिसाब से चीनी के सप्लाई करें, हम अभी ही ले ले। महिला तब चना के भाव पिछलस त गिरजू ओकर दाम बतैलस। ऊ चीखते हुए कहे लागल कि देख, हम दोसर दुकान से 5 रुपया सस्ता चना लेके आइल बानी और एक थैला से 1 किलो के चना के एक पैकेट निकाल के शशांक के देखावे लागल। गिरजू तब ओकर हाथ से पैकेट लेके तराजू पर रख देलस त वजन कम आ गइल। बिरजू तब ओ महिला के देखैलस कि कैसे ओकरा के सामान कम दे के लोग अधिक मुनाफा कमाता। एकरा बाद तक कई लोग आपन आपन सामान के वजन करवावे लागल। जब सब लोग के लगभग समान वजन में कम रहे तो लोग ओ दुकान पर जाके हंगामा करे लागल। पोल खुलते देख नया दुकान वाला माफी मंगलस, जेकरा बाद लोग हिदायत देके ओकरा के छोड़ दिलस। एकरा बाद ग्राहक के भीड़ शशांक के दुकान पर फिर से लागे लागल। दिवाली के दिन बिक्री देख के शशांक गिरजू चाचा के कस के गला से लगा लेलस। घर आवे पे पता चलल कि ओकरा एक बेटी भइल बिया। धीरे धीरे सारा पुराना ग्राहक शशांक की दुकान पर वापस आवे लगलन। नया दुकान की बेईमानी के चर्चा लोगों में फैल गईल तो लोग वो दुकान पे जाना बंद कर दिलस। गिरजू के साथ रात के दुकान बंद करके जब शशांक घर जाए के निकलल तो रास्ता में गिरजू से पूछ पड़ल कि चाचा, रउरा कैसे दुकान के गलती पकड़नी? त गिरजू मुस्कुराते हुए अपन पाकल बाल दिखावे लगल। एह पर शशांक हंसते हुए कहलस कि ठीक कहतानी चाचा, हम नौजवान सोचीना कि सिर्फ सही राह पे चल के मेहनत के बदौलत सफलता कमाइल जा सकता। मगर रउरा आज हमरा के एक सीख देनी कि जब रउरा प्रतियोगिता में होखी त आपन गलती के खोजे के साथ साथ प्रतिद्वंदी के चाल पर भी नजर रखे पड़ेला। अगर नजर चूक गईल त रउरा कड़ी मेहनत और ईमानदार होखे के बाद भी प्रतियोगिता में पीछे रह जाइब। गिरजू तब कहे लागल कि बेटा, उम्र के साथ साथ तजुर्बा भी बढ़त रहेला। अभी और भी अनुभव तोरा के बहुत कुछ सिखाई। एक सफल आदमी वही है जो अपन गलती से सबक लेके आगे बढ़ेला। अब ई मत पूछ बैठिए कि चाचा रउरा कैसे पीछे रह गईनी। एह पर शशांक मुस्कुराते हुए कहलस कि चाचा, अब ई तजुर्बा भी हमरा के दे दी, पता ना कब जरूरत पड़ जाए। बिरजू तब हंसे लागल और कहलस कि सफलता खातिर ईमानदारी, मेहनत, दृढ़ निश्चय के साथ साथ एक मूलभूत चीज के जरूरत बा और ऊ साहस, जो हमरा अंदर ना रहे। ई सुन शशांक मौन रह गईल। अगला महीना वो अपन दुकान के सामने एक दुकान और लेके ओमे लकड़ी के काम शुरू कर देलस। गिरजू ओकरा से पूछलस तो कुछ ना कहलस। दुकान के पूजा भइल और नाम रखलस लक्ष्मी जनरल स्टोर। दुकान के काउंटर पर गिरजू के बैठाते हुए शशांक कहे लागल कि चाचा, अब साहस करी, मुनाफा में हम दोनों पार्टनर रहब। राउर उम्र हो गईल, ऐसे अब ई स्टोर चलाई और हम राशन के अन्य सामान बेचब। बूढ़ा गिरजू के आंख में आंसू आ गईल और उ सोचे लागल कि ई लइका हमरे से तजुर्बा लेके आज हमार तजुर्बा के काफी पीछे छोड़ देलस।